हर रौरे मन के मोर चैनल आदिवासी ज्ञान एंड इन्फो में रौरे मन के स्वागत है। आज के वीडियो में हमने बिरसा मुंडा जेन की सबसे बड़का वीर रहे आदिवासी समाज के सेकर विषय में हमने चर्चा करब, सेकर लाइफ हिस्ट्री के हमने जाना। हमने तनिक बुरुंजी खुल के देखा फोला हमने देखे को आपकी काले के बिरसा मुंडा ठू उलगुलान माने टोटल रिवोल्ट कुल विद्रोह करके काले के ब्रिटिश शासन से वो लड़े लगला, जमींदारी सिस्टम से लड़े लगला और काले के आदिवासी समाज मुंडा समाज के बचाए के रखला, अपन माटी के बचाए के रखला। आदिवासी मान बहुत लड़े लगे हैं। टू एस्टिमेट के हमने देखिन होले 1778 से 1948 तक के भीतर में 70 ठू विद्रोह कर रहलन ट्राइबल एवं आदिवासी मान भारत देश में। सिद्धू कान्हू मान संताल रिवोल्ट में 1855 से 96 तक में ब्रिटिश शासन से लड़े लगला। पहले के खुनवार मूवमेंट जितु संताल मान लड़ रहा 1833 सन में ओहे लेके जात्रा उरा जानी कि हमने ताना भगत मूवमेंट बोल के जानी बहुत आदिवासी बा ट्राइबल्स मान लड़लाए, लेकिन सबसे पॉपुलर के हमने देखे कोइन होले हमने एकेठू आइकॉन के देखे कोइन उहेला बिरसा मुंडा। तो सेकर लाइफ हिस्ट्री के हमने आज बढ़िया से चर्चा करा। तो ई टॉपिक के हमने चार ठू फेस में हमने डिवाइड कर। एक ठू होला बिरसा मुंडा के बचपन के जीवन, उकर छुआ पहाड़ का लेके उ जीवन यापन कर रहे। दूसरा ठू होला ब्रिटिश शासन में आदिवासी मन के एवं ट्राइबल मन के हाल ठू का लेके रहे। तीसरा में हमने देखा कि का लेके बिरसा मुंडा ठू ब्रिटिश शासन से का लेके विद्रोह करला, यानी कि हमने देखे कोई उलगुलान के नाम से। उलगुलान माने होला कुल विद्रोह यानी टोटल रिवोल्ट। चौथा में हमने देखा कि बिरसा मुंडा के लड़ाई के द्वारा आदिवासी समाज में का इम्पैक्ट होला, का बदलाव होला आदिवासी समाज में। तो गैस मैं जितना पर मैं डिटेल्स में एक्सप्लेन करे के चेष्टा करबो, प्लीज एंड तक देखबा ताकि सब के रौरे मन बढ़िया से बुझे पाए। तो चल बिरसा मुंडा के बचपन जीवन के हमने बढ़िया से देखा। तो बिरसा मुंडा टू रांची डिस्ट्रिक्ट में उलीहत्तू गांव में 1875 सन में जन्म ली रहे। जैसे बहुत आदिवासी समाज माना है तो बिरसा मुंडा टू भी बहुत गरीब परिवार के रहे। बिरसा मुंडा के एक साल जन्म होए के आगे जमींदारी सिस्टम के ब्रिटिश मन इंट्रोड्यूस कर रहा। तो से बटे से जितना की आदिवासी मन रहला उमन के माटी टू सब जमींदार मन के हाथ में चल जाए रहे। तो ओहेले बिरसा मुंडा के परिवार मन के ई गांव से ऊ गांव, ऊ जगह से ई जगह जाए लगत रहे। तो बिरसा मुंडा टू बचपन से बहुत साथी रहे, बहुत इंटेलिजेंट रहे। उस समय क्रिश्चियन मिशनरीज मन बहुत छोटा नागपुर इलाका में घूमे चलत रहा है और जितना पारे उमन के बाइबल के पाठ एवं क्रिश्चियन धर्म के बारे में उमन के बतात रहे। तो ओहे लेखे में उमन बिरसा मुंडा के भेंट पालाइन और उके अपन समाज में भीतर। तो ओहे लेके बिरसा मुंडा तो पहला में प्रोटेस्टेंट समाज में जुड़ रहे, तेकर पीछे कैथोलिक समाज में भी जुड़ रहे। तो क्रिश्चियन समाज के ढुके के वजह से उके उनटे मिशन स्कूल में उके भर्ती हुए के सुविधा पाला। तो बिरसा मुंडा के क्रिश्चियन नाम तो दौत रहे। तो जतिकन बिरसा मुंडा तो नीचे प्राथमिक स्कूल के खत्म करला से पहर उके चाईबासा लिख के गला, हुआ उके माध्यम शिक्षा एवं हायर एजुकेशन कर लगे। तो बिरसा मुंडा तो 1888 से 90 तक चाईबासा स्कूल में रहे। तो बिरसा मुंडा के सोच विचार तो क्रिश्चियन समाज एवं मिशनरीज मन से नहीं मिलत रहे, से बटे से उमन के बहुत झगड़ा एवं आर्ग्यूमेंट हुआ रहला। तो से बटे से क्रिश्चियन समाज तो एवं मिशनरीज मन उस स्कूल से बिरसा मुंडा के एक्सपेल कर लाए। तो एक्सपेल होल पीछे बिरसा मुंडा के लाइफ में एक तो टर्निंग पॉइंट आला। तो स्कूल से एक्सपेल होल पीछे बिरसा मुंडा के ब्रिटिश एवं क्रिश्चियन मिशनरीज के ऊपर नफरत तो बढ़ते जात रहे। तो बिरसा मुंडा तो कहत रहे साहेब साहब एक टोपी है, उकर मतलब का होला क्रिश्चियन मिशनरीज एवं ब्रिटिश उमन के सोच को विचार को एके है। पीछे वो एक तो आनंदपुरे यानी कि उनके लोकल साधु रहे सेकर से वो भेंट होला, जेटो एक तो वैष्णवा धर्म के एक तो प्रीचर रहे। तो उकर ले वैष्णव धर्म के यानी कि सोच विचार रिचुअल्स एवं रूल्स के उके बढ़िया लगला। तो से बाटे से बिरसा मुंडा तो बहुत इन्फ्लुएंस होला उ धर्म से। तो बिरसा मुंडा तो लाल धागा बांधाए होला और बिरसा मुंडा तो एडवोकेट करत रहे कि आदमी मन गारू खाए एवं काउ स्लॉटर करे बंद करे। और हमने जाने कि लेजेंड्स के हिसाब से उठू दर्शन पालाक उकर फेस टू एवं चेहरा टू उकर शरीर टू लाल होए शुरू करलाक और उठू चमत्कार करे के शक्ति पालाक। तो इस सब के उमन के फॉलोअर्स के बाटे से हमने जाने के पावी। तो उकरे पीछे से उके बहुत आदिवासी मन गुड़ियक शुरू कर लाए, उकर ऊपरे उनटे विश्वास तो एक शुरू कर लगा आदमी मन के ऊपरे, उकर बातचीत उकर सोच विचार से आदमी मन बहुत प्रसन्न होला और उकर बहुत फॉलोअर्स बढ़े शुरू कर लाए। तो वो समय में एक ठो सरदारी लड़ाई, प्रोटेस्ट चलत रहे। माटी के हक के लगिन वो ग्रुप ठो लड़त रहे ब्रिटिश शासन से। तो हुआ बिरसा मुंडा ठो जुड़ गेला। सरदारी लड़ाई के प्रोटेस्टर्स मन उमन डेमोक्रेटिकली एबा कॉन्स्टिट्यूशनली उमन लड़त रहला, नॉन वायलेंट के तरीका से। लेकिन उमन के डिमांड के ब्रिटिश शासन ठो कोनो गुरुत्व नहीं देवत रहला। तो से बाटे से बिरसा मुंडा ठो उमन के लड़ाई के उतना बढ़िया नहीं पावत रहे। तो हमने एखन सेकंड थीम के हमने स्टडी करा, का लेखे आदिवासी समाज एबा ट्राइबल समाज तो ब्रिटिश शासन में रहे। तो हमने जानेन कि आदिवासी मन आगे के समाज में एक ठो जंगल के अलग नियम नीति रहे, उनका माटी के अलग नियम नीति रहे। तो उकरे हिसाब से आदिवासी मन एक समय में चलत रहला है। तो उनके समाज के चलाए के लिए उनके पंचायत नहीं तो एक ठो चीफ रहत रहे। तो जितना नहीं कोनो सेटलमेंट करे का है होले, तो वह पंचायत एवं चीफ ठो सेटल कर देवत रहे। लेकिन ई जितना निकी जंगल के नियम एबा माटी के नियम जाने की आदिवासी समाज के रहे, सेके ब्रिटिश शासन ठू आई के सबके तंग बंग कर देला। ई नियम मान सब खतरा में पड़ गेला। से पर सबकर आदिवासी मन के माटी के हक रहे। जितना निकी खेती हुआत रहला, वो खेती से उमन लाभ लेगात रहला और जौन पहाड़ खेती नहीं हुआत रहे, से पहाड़ उमन जंगल के जाने की फल फूल एवं विभिन्न फॉरेस्ट प्रोड्यूस से उमन के लाइफ टू बीतात रहे। तो ब्रिटिश आवल पीछे का होला, ब्रिटिश मन धर्म प्रचार एवं मिलिट्री ऑपरेट करे के लगे राजपूत और ब्राह्मण मन के लिख के आला, जे हुआ ट्राइबल्स मन रहत रहला एवं आदिवासी मन रहत रहला और ओहे मन ले जमींदारी के पावर दी दिला ब्रिटिश शासन। तो जमींदारी सिस्टम अवल पीछे जमींदार मन माटी के मालिक हो गेला और आदिवासी मन प्रजा एवं नौकर बन गेला। तो ओहे लेके कॉन्ट्रैक्टर बा ठेकेदार ठू आवेक शुरू करला। तो ये ठेकेदार एवं कॉन्ट्रैक्टर अवल पाछे उमन के माटी के खजना देवे के लगत रहला पैसा के रूप में, कारण उस समय में उनके हाथ में पैसा नहीं रहत रहे। तो ओहे ले उमन मनी लेंडर्स मन से उमन पैसा बोरो करत रहला और ओहे मनी लेंडर्स मन बहुत एक्सॉर्बिटेंट रेट, माने बहुत हाई रेट चार्ज करत रहला उमन आदिवासी मन से। तो यदि उमन भाड़ा के देवे के नहीं परत रहला होले, उमन के माटी एबा जितना निकी फल फूल, जितना निकी उमन उत्पन्न के रहला, सब तो उमन के हाथ में चल जात रहे। तो ओहे लेके एक नতুन कानून भी सृष्टि होला, उनके नতুन लीगल सिस्टम। आगे के समय में का रहे, ट्रेडिशनल चीफ जे रहत रहला, ओहे टू कोनोहे समस्या के समाधान कर देवत रहे। एखन नতুन लीगल सिस्टम जेनी कि अलग हुआ उमन के पैसा देवे के लगत रहला। अपन केस के उमन के लड़े के लगिन एबा कोनो सेटलमेंट करे के लगिन उमन के पैसा देवे के लगत रहे और आदिवासी मन पैसा नहीं रहे के कारण से उमन लीगल सिस्टम के यूज करे नहीं पड़त रहा। तो उस समय में बिरसा मुंडा और जितना निकी आदिवासी समाज रहला, से मन जमींदार एबा राजास एबा क्रिश्चियन मिशनरीज मन के सब भर मन के बाहरे के आउटसाइडर्स बोल के देखत रहला। तो उमन एहे नजर से देखत रहलन कि उमन आदिवासी समाज के ध्वंस करे के लिए आए है। तो ब्रिटिश मन एक नতুन जंगल के नियम अनलाई, कानून अनलाई, उठो अलग 1884 सन में। तो उ कानून के हिसाब से जितना निकी जंगल के फल फूल के आदिवासी मन लाने के नहीं पारबे। तो ओहे लेके ब्रिटिश शासन टू जंगल के नियम के बदलाय देलक, माटी के नियम के बदलाय देलक। तो ओहे लेके आदिवासी समाज के जंगल के नियम एबा ट्रेडिशनल सिस्टम जाने की रहे, से तो सब ध्वंस होवे के लाइन में रहे। तो जाति का ठेकेदार और जमींदार मन आवेक शुरू कर लाइन, से पहाड़ যদি माटी के रेंट के एबा खाजना के देवे नहीं पारबा হলে माटी छुटकुन जावा। तो एदेसन क्लियर कट उनटे बात ठू आए गेला। तो 1896 से 1900 तक बहुत खरान भी आई जाए रहे छोटा नागपुर इलाका में। तो उस समय में खेती नहीं होत रहला, कारण खेती नहीं होत रहला, उमन टैक्स देवे नहीं पारत रहला, खजना देवे नहीं पारत रहला। तो से बाटे से आदिवासी मन के और हाल ठू बेहाल हो गेला। तो उठो होला आदिवासी समाज के कानियर हाल ठू हुईकुन रहे ब्रिटिश समाज के अधीन में। तो एखन हमने कुल विद्रोह, यानी कि उल गुलाम के बोल के हमने जानिन बिरसा मुंडा के, सेकर विषय में हमने डिटेल्स में चर्चा करें। तो हमने मन बुझे परले कि आदिवासी समाज के काले के ब्रिटिश शासन को एक्सप्लॉइट करत रहला। अपन नतुन नतुन नियम से आदिवासी के जाने की ट्रेडिशनल सिस्टम रहे, यानी कि कस्टमरी राइट्स रहे, जंगल के नियम रहे, से मन के सबके ध्वंस कर देला। तो से बटे से आदिवासी मन के बीच में उनके नफरत ठू आ गेला। तो यह सब के विरोध करे के लगिन बिरसा मुंडा ठू खड़ा होला। तो से बटे से उनटे सब जितना निकी उराओस मुंडा, जितना निकी ट्राइबल्स मन रहला, मन के खोजाई लगलाक और कुल विद्रोह करला। तो बिरसा मुंडा के ऑब्जेक्टिव, यानी कि लड़े रहे, से तो रिलीजियस, पॉलिटिकल। सामाजिक और माटी के इंडिपेंडेंस के लिख के लड़े ठू रहे। बिरसा मुंडा को जितना निकी राजास मन रहला, यूरोपियंस मन रहला, जमींदार्स मन रहला, क्रिश्चियन मिशनरीज मन रहला, से मन के सबके विरुद्ध बोल के देखत रहला। उ मन डिकुस बोल के देखत रहला। डिकुस माने का? इनिमी, माने दुश्मन बोल के देखत रहला बिरसा मुंडा को। बिरसा मुंडा तो सोचत रहे कि जितना निकी क्रिश्चियन मिशनरीज मन रहला, से मन एके लाइन और उमन एके संग काम करत रहलन आदिवासी समाज के एक्सप्लॉइट करे के लगे। तो बिरसा मुंडा टू 1895 में कॉल करला कि जितना निकी आदिवासी मन रहला, जितना निकी मुंडास मन रहला, से मन सब हर उनटे कुल विद्रोह करे ना और जितना निकी बाहरे के आदमी मन आए, से मन के ऊपर आक्रमण करे। तो 1895 में ऐसे प्लान के रहे बिरसा मुंडा, से के हमनी रेवरेंड हॉफमैन के बात से हमने पूछे पड़ा। रेवरेंड हॉफमैन तो कहला कि 1895 के विद्रोह तो ऐसे प्लान रहे कि यदि गवर्नमेंट को एबा सरकार, ब्रिटिश शासन तो बढ़िया से इमीडिएटली स्टेप नहीं लगता खोले, जितना नहीं कि बाहरा के आदमी मन अवल रहले, से मन के सब फर के मोरे ला। तो बहुत मन कहत रहले कि 1895 में जाने की प्लान अटैक रहे, से टू जस्ट the beginning एबा शुरुआत रहे। तो 1899 सन में 24 दिसंबर में उनते वायलेंट रूप लेगला उमन के प्रोटेस्ट। तो उमन तीर धनु लिख के उमन आक्रमण करे शुरू कर ले। जितना कि कॉन्ट्रैक्टर्स रहले, राजास रहले, जमींदार्स रहले, यूरोपियंस रहले, तो इसने बहुत अटैक होला। तो से बटे से बिरसा मुंडा के एबा उमन के साथी के उनटे हंट एबा सर्च ऑपरेशन शुरू कर दिला ब्रिटिश शासन। तो है लेके बिरसा मुंडा और अनेक साथी मन के कैप्चर कर लाइन और उमन के जेल में भितरा लाइन। जितना निकी ई रायोट्स में जे मन की फंस रहला, जे मन की जेल में जाके लागला, से मन के ट्रायल टू एसेन स्लो होला, उमन के विचार तो इतना स्लो होला कि बहुत आदमी मन के जेल में दी मोरे के लेके। तो ओहे लेके बिरसा मुंडा टू 1900 सन में जेल में दिन अपन प्राण के हेरवे के लेके। तो हमने एक फाइनल थीम में आवा, ओटो होला impact of Birsa Munda revolt. तो आदिवासी मन के ये सब लड़े के दिख के ब्रिटिश शासन तो चिंता करे लगला। तो मन उनटे लैंड रिकॉर्ड रखे लगी बोल के मन चिंता करला, जाते आदिवासी एबा मुंडा समाज के माटी ठू बेच के रहे। तो वह लेके 1902 से 1910 तक उनटे सर्वे करे के लिए उमन शुरू करला। तो जाने की जमींदारी सिस्टम रहे, जाने की उनटे कंपलसरी बेगर सिस्टम रहे, सेके टेनेंसी एक्ट 1903 टू अबोलिश कर देला। जे टू आदिवासी समाज एवं मुंडा समाज के जाने की खुंडकारी सिस्टम रहे, जाने की पुराना समाज के माटी के नियम रहे, सेके रिकॉग्नाइज करला उ कानून ठू। तो बिरसा मुंडा के लड़ाई के ब्रिटिश शासन के खिलाफ से के पूरा देश ठू रिकॉग्नाइज करे। हमनी पार्लियामेंट में जा बोले, हमनी कॉम्प्लेक्स में देखे को आपके 14 फीट के बिरसा मुंडा के एक स्टैचू खड़ा करला है। कर साथ साथ हमनी बड़का लेकिन पोर्ट्रेट के हमनी पार्लियामेंट के बिल्डिंग में हमनी देखे को बिरसा मुंडा के। साथ साथ यानी कि 15 नवंबर, यानी कि बिरसा मुंडा के बर्थ एनिवर्सरी रहे, तो है 15 नवंबर 2000 सन में झारखंड के उनटे नतून स्टेट बोल के डिक्लेयर करला भारत सरकार। तो आज के दिन में हमने देखे को आपकी जितना निकी मार्जिनलाइज्ड एबा दलित से बा आदिवासी मन जिकुन लड़ाई लागे ना, विभिन्न इश्यूज के लिख के हमनी मन देखे पॉइंट की स्टूडेंट्स मन उनटे बिरसा मुंडा के स्लोगन गावे, जाते उमन के लड़ाई में उनटे जोश एबा उनटे उत्साह, उनटे स्पिरिट पावेला। तो गाइस, इतने रहे बिरसा मुंडा के जाने की मोर का एक ठो। यदि अच्छा लगला बोले जरूर लाइक करबा, शेयर करबा और सब्सक्राइब करबा। तो इतने के मैं जोहार।